हमन अपन बोली अउ भाषा ला बोले बर लजाथन। जब तक आप मन अपन बोली अउ भाषा के सम्मान नी करहू, तब तक कोई दूसरा आपके भाषा बोली के सम्मान नी करे। बाहर के अवइया परदेसिया मन ला छत्तीसगढ़ भाषा बोले लगही। अगर ओमन छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी भाषा बोलही, तो ओकर सबले बड़े कारण ये होना हे कि छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी भाषा बोलय। अगर छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी बोली भाषा बोले बर लजाही, तब बाहर से आने वाले परदेसिया मन इहाँ के बोली भाषा ला नहीं गोठियाय, नहीं बोलय। तो एखर बर छत्तीसगढ़िया मन ला ये बात ला समझे लगही कि उमन ला अपन बोली भाषा ला गोठियाना हे, बोलना हे, पढ़ना हे अउ समझना हे। हमन खुद अगर अपन बोली भाषा ला बोले बर लजाबो, तब बाहर से आए वाले मन कइसे हमर बोली भाषा ला बोलही? तो कइसे ओमन के ऊपर दबाव बनाबो? त हमन ला अपन संस्कृति ला, अपन भाषा ला, अपन बोली ला अपनाए ला लगही। अगर हमन अपन बोली भाषा संस्कृति ला अपनाबो, त बाहर के आने वाला परदेसिया मन ला झक मार के छत्तीसगढ़ी संस्कृति अपनाए लगही, झक मार के छत्तीसगढ़ी भाषा गोठियाए लगही। ये बात ला एक एक छत्तीसगढ़िया मनखे ला समझे लगही, गुने ला लगही। जोहार छत्तीसगढ़।